एक्चुअली ॾिसो कराची जी ट्रैफ़िक में वॾा चैलेंजिस आहिनि। ट्रैफ़िक त ईंदी आहे इन्फोर्समेंट जे हवाले सां पुलिस जेको कमु आहे। एक्चुअली तव्हांखे पहिरियां रोड्स खपनि, प्रॉपर सिग्नल्स खपनि, इंटरसेक्शंस खपनि, लेन मार्किंग्स खपनि, एजुकेटेड हिकिड़ी पंहिंजो क़ौम खपे, लाइसेंसिस प्रॉपर तरीक़े सां इशूड हुजनि। उन खां पोइ जॾहिं इहे सभु शयूं थी वञनि त पोइ ट्रैफ़िक जो कमु आहे उनखे इन्फोर्स कराइणु। पर मतिलबु तव्हां ॾिसंदो जिथे किथे न तव्हांखे सिग्नल्स नज़र था अचनि ऐं न ई माना इन में प्रॉपर तरीक़े सां लेन मार्किंग्स आहिनि। उन में गवर्नमेंट हाणे इंट्रस्ट वरितो आहे ऐं असां मिली करे कमु कयूं था पिया ऐं इंशाअल्लाह ताला तव्हां थोरे वक़्त में बिल्कुलु इंटेलिजेंट सिग्नल सिस्टम ॾिसंदव। न सिर्फ़ु उहो बल्कि जेका असांजी फ़ाइन हूंदो आहे या जेको असांजी टिकटिंग सिस्टम आहे उहो बि असां AI बेस कयूं था पिया। इहो पाकिस्तान जो पहिरियों सिस्टम हूंदो जेको AI बेस्ड हूंदो ऐं इंशाअल्लाह ताला इन सां न सिर्फ़ु डिसिप्लिन ईंदो बल्कि असांजी ट्रैफ़िक जेका आहे उहा मिसाली थींदी अॻिते हली करे। सो इहे चैलेंजिस आहिनि, पंहिंजी जॻह ते थोरो टाइम बि लॻंदो, पर गवर्नमेंट जो इंट्रस्ट आहे इन में कि इहे शयूं सुधरनि ऐं बहितरी अचे ऐं उन जे करे ई मूंखे सिलेक्ट करे उते रखियो अथनि त इंशाअल्लाह असां कोशिशि करे इन में बहितरी ज़रूरु आणंदासीं।